अन आपणो माणिक महाराज तयारीम रे। सुंदर असो भजन हमारो प्रकाश भ्या वामनवाडीकर। ए तन काया रे चादरे पर या बाडी सुंदर विषय कीधो। वा, वा। संत कबीर जी महाराज कच, भाव के कुंड में, नेह के जल में, वा, वा। प्रेम रंग दई बोर रे। चसकी चास, वा, लगाई जिसने, आहा, काई रंग रंगी क लागो झकाझोर। झोर रे। चसकी म्हणजे काई भा आणि चास म्हणजे काई? काई? चसकी म्हणजे शब्द आणि चास म्हणजे सुरत। सुरत। जतेताण दोई एकरूप वेईनी, वा, वा। वतेताण चादर धोराईनी। आहा। कारण एवढी केना के विषयों में फंसा है पगले। वा, वा, वा। विषयों में, आहा, फंसा है पगले, मन तेरे उजले, तन का क्या होगा? वा, वा, वा। केम फसरे छा आपण? विषयेम। विषयेम। हवनी। सुंदर तन काया छ। वा, वा, वा। येन मनक्यान शुद्ध आहार खायद ये शरीर खराबच वेनी। वेनी नी। बरोबर छ कोनी? आहा। अरे याडी दूध परावच नी। वा। तो जना वो जन्म जना वो दूध याडी जबरीती परावच तरी छोरा। आहा। पियेनी। पियेनी वो। हवनी। वोन गोडी लगावणू लागच। वा, वा। अन पच बादम चावळ खरायला शिकावच तरी थुकच। हवनी। बिस्कुट खरावच। थुकच। थुकच। वा, वा। कते ताण? शिके ताण। चव लागे। चव लागे ताण। आणि एक वेळा चव लागगी। पच छोडीनी। पच छोडीनी, मग तो काहीच खाऊनी। हा, हा। हवनी। हा, व्यसन कोनी, मग काहीच खाऊनी। काहीच नाही। माचळी खाऊ। बाटी खाऊचू पण। म्हणजे हानू कचू, माचळी खाऊचू कचू। हा, सळे कम बेसच। न खायवाळेन काही कची बळत। हवनी। सळे कम। मग कमीत कमी, हा, 42-43 वर्ष कंती, मग काहीच खाऊनी सुभाष भ्या। हा, हा। बगर लोईर खेकडो खावच। एक एकेर वात शिल्लक केव करच। हवनी। जागेरो वराड जागे फरे गो फरे। मंडपेती वेताडू फरार वेगो। जागेरो वराड जागे फरे गो फरे। फरार वेगो। जागेरो वराड जागे फरे गो फरे। मंडपेती वेताडू फरार वेगो। हा, हा, हा। ई जागेर वराड जागे पर जागे पर रेगो, भर मेंढपेती वेतडू फरार वेगो। कना फरार वियो? हवनी। 12 दनेर आंग। वा, वा। बतासी याडीर, आहा, मंडपेर माईती वेतडू चलगो। हवनी। बरोबर छ रवी? वा, वा। ई एक दन, आहा, फरार वेवाळो छ र। छनी। ई जागेरो वराड रे जागे फरे गो फरे। जागेरो वराड जागे फरे गो फरे। कई पामण से आए सगा छेर। वा, वा। कपन सोबत आए लेन। वा, वा। देवेर छे इजा कोण वेगो। आहा, जागेरो वराड जागे फरे गो। हनु एक दन तारो मारो सेरो, ई मंडप ठालो वेवाळो छ र। कारण पै पामण से आए सगा छेड़। आहा। कुण कोनी आयो? सेच आये नी। सेच आये छ। वा। आये रे रकपना सोबत आये लेन। वा, वा। दचानी आपण। हवनी। डोकरी विये तो फडकी लावच जमाई। वा, वा। भाई लावच। हवनी। माटी विये तो कपडा लावच। शेला लावच। पण वोन कुण देखच? कारण जितेपणेम शेला न वोळणी वराडो। वा, वा। पच वराडेन काई छे, अंगारेर छ। हवनी। बरोबर छ? आहा। जे वेर छेनी जकोण, वेगो। जकोण वेगो, वा, अन भरे मंडपेती वेतडू फरार वेगो। जागेरो वराड रा जागे फरे गो फरे। जागेरो वराड जागे फरे गो फरे। ए नवी नवलेरी छोकरन बेटी साजा। वा, वा। हा, हा। जायो। कोनी पातियान वेगी नाराज। कुण आडी वाटे बबुला वेगो। हा, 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 हा। अरे मनपेती वेताडू फरार वेगो। हा, हा, हा। नवी नवलेरी तो करन बेटी साज। वा, वा। वा। करन कवि को। हवनी। बातें तो मिलती है भली। वाह। बातें तो मिलती है भली, पर करना कठिन है यहाँ। वाह, वाह। बातें तो मिलती है भली, पर करना कठिन है यहाँ। और मुर्दों पे किया साज तो क्या नूर बन गया। वाह, वाह। कतराई हवनी। सणगार कर। हा, हा, ऊ तेज आयेनी। ऊ तेज आयेनी रे। वाह। बरोबर छ रवि? हवनी। ऊ ओर माई आयेच नी। आयेनी। हा, हा। पच करन काई फायदो छेनी रे। छेनी, छेनी। नवी नवलेरी तो करन बेटी साज। वाह। दिखायो कोनी पतिया वेगी नाराज। आहा। कुण आडी वाटेती भुलाई लेगो। वाह, वाह। भरे मंडपेती वेतडू फरार वेगो। सारी लोक केरे अजब वेगी बात। वा रे वा। बोल, बोल। पण वेतडू रे आई वरात। बोल, बोल, बोल। अरे नेम करार वेगो रे। हा, जागेरो वरार जागे परे गो भरे। ए हे जागेरो वरार जागे परे गो भरे। जागेरो वरार जागे परे गो भरे। हा, हा, हा। हा, कारण ये भजने पर हमारो डीलर, काई नाम? मनोहर यशवंतराव राठोड डीलर साहेब समुती 51 रुपयार देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण केरो अनिल सुचरो कोनी मन। वा, वा। अन केन दु निरोप, पण मजल छे कन। कन। चांद सूर्यान गरण गलगे गो। जागेरो वरार रे जागे। कारण काई ले जायवाळ छेनी, मनक्यारो नामच रे। प्रकाश महाराज आयो तो वामनवाडी वाळो। वा, वा। 52 ठे पार कडी बोलन गो बा। हवनी। माणिक महाराज आयो तो। शाबास। याडी बापे परत बोलन गो बा। गो। आचो बोलो। हवनी। बरोबर छे? हा, हा। ओर गुणेर कतीतरी वर्णन बी। वेणू। मनक्यार किंमत हनू छेनी। वा। ओर गुणेर किंमत, गुण नसेल तर रूप काय कामाचे? आणि साहस नसेल तर शस्त्र काय कामाचे? भक्ती नसेल तर पूजा काय कामाची? वा, वा। काई कामेर छ पच। हा, हा। भक्तीच छेनी। पूजा काय फायदो छे? हा, पूजा काई कामेर छेनी। कारण एक नानक्या असो बोलू छु। वा। कवी माई कवीरो गुण रेच। वा। ओर शब्देर धार तलवार बणी चाय। वा। असे शब्द छोडणू कवीन समाज परिवर्तन करता। वा। असे शब्द काढणू, अरे बेटी बोडीर वागेर माई परिवर्तन वेजाणू। वेजाणू। असे शब्द काढणू, अरे गामेरो नेता पुढारी विय, ओर बोल चालेम रेम ढंगेम बदल पड जाणू। बदल वेजाणू। कवी माई कवीरो गुण रेचा, कवी माई कवीरो गुण रेचा। ओर शब्देर धार तलवार रेचा। हा, हा, हा। कवी माई कवीरो गुण रेचा, ओर शब्देर ढाल तलवार बणी चाय। वा, वा। काई बणी चाय? ढाल तलवार। तलवार। माप बरोबर न तू। हमार खंतीर। हा, हा। कारण कवी माई कवीरा गुण रेचा। कवी माई कवीर गुण रेचा। आछो बोल राती देव मारो भाव। वा, वा। किद आछो बोल राती देव मारो भाव। वा, वा। किद आछो काल किद आछो भाव। हा, हा। हे मनक्या, दिलेम धास लोई किद, वीरता जगाव। वा, वा। मुये मनक्यान किद जीवतो बणाव। वा, वा। असो दारोगान वो भाव रे इजा। वा, वा। किद आछो बोल, किद आछो बोल। बोल, किदेम भरो भाव। भाव म्हणजे अर्थ। भावार्थ। हवनी। किद आछो बोल, वा, वा। किदेम भरो भाव। हा, हा। किद आछो गाल, किद आसू बहाव। शाबास। कनाई कनाई कवी जर एखादी दर्दभर गाना गायो प्रकाश भिया, हवनी। तो सांभळेवाळो रुलच। हा, हा। ई गीदेम ताकद छ। ताकद छ, आंखीम आसू आता। दिलेम धास लोई किद, वीरता जगाव। वा, वा। तरुण शिच्यापर, हा, हा। वोनूर जर कानेप शौर्येर गाथा पडगी, हा, वोरो लोई सळसळ करच। वा, वा। कारण दिलेम धास लोई, वा। किद वीरता जगाव। आहा। मुये मनक्यान किद जीवतो बणाव। शाबास। कुण बणावच? ऊ गीत। गीत। मरेवेन बी जगालाच। करण ये भजनेप हमारो भिया किशन महाराज ओर सामत 51 रुपयार देणगी मळी, धन्यवाद। करण वा। असो तारो गाना। आहा। ओम भाव रे इजा। ओरे शब्देर धार तलवार बणी जाय। ओरे शब्देर धार तलवार बणी जाय। जोडो कोनी तुकड्या। वा। राष्ट्रसंत वेनुको। हवनी। जोडो कोनी तुकड्या येर वोर कडी। कडी। आपणे भजन चोरेवाळ खूप वेगेच। वा। आतेर माल वोत न वोतेर माल आत। हनुई बक्कम वेगे। आणि 150 रुपया कोट घालेवाळा महाराजच खूप आहे। भर उंदाळे मोछा घालत साळे। हवनी। भर उंदाळे। कवी वेईनी। जोडो कोनी तुकड्या येर वोर कडी। वा। ओर गीद सांभळेन लोकून भारी गोडी। गोडी। तुकडोजी महाराज। वा। जेरो कीर्तनेर माई। हवनी। केरे कीर्तने मरो तो? गाडगे महाराजेरे। वा, वा। कुण मरो तो? छोरा मरो। छोरा। पण कीर्तन छोडो कोनी। हा, किती गेले? कोट्यान कोटी। कोट्यान कोटीन काय रडू? एकट्यासाठी। काई रडू कलागो? हजारो लोक चलगे, मै मरेवाळो छू, मार छोरा मरो करन काई वेगो? काई वेगो? 1000 लोकूर बालबच्चा वा, वा। सीमे पर मररेच। जोडो कोनी तुकड्या, आहा। येर वोर कडी, वा। ओर गीद सांभळेन लोकून भारी गोडी। वा। देशभक्तीर, आहा। नशा जवानेन चढी, गीत गातू ओर खंजेरी बोल पडी। वा। ओर खंजेरी बोली कच। बोली नी। हमार नंगारा बोले नी काई, पण भजन्या ओसो लागत। ओसो लागत र। वा। ओर सार लोक धापन रोई जाय। ओर सार लोक धापन रोई जाय। वा, वा। ओर शब्देर धार तलवार बणी जाय। ओर शब्देर धार तलवार बणी जाय। ए, करण भजन को ओरे सार लोक धापन रोई जाय। रोई जाय। अब कसोच? हवनी। मोबाईल कन रच वोम गीत भरलच। वा, वा। मोबाईल कन रच। कन रच वोम गीत भरलच। वा। हुबे हुबे गानारी झेरॉक्स मारलच। वा। कळेई देईनी। हवनी। एवढीर वाल ओवडी वेचच, एवढीर माल ओवडी वेचच। ओवडी वेचच अन ओवडीर माल पच एवडी वेचच। वा। पण माल मालच वजबे ना। हवनी। उसना वदार भीक न मांगी जाय। ओरे शब्देर धार तलवार बणी जाय। गाडगेची गीत गायो देवकी नंदन। गाडगेची गीत गायो देवकी नंदन। ओ गीत आछे गाये गीदेम भरो प्राण। वा, वा। राष्ट्रेन दिशा मळी, राष्ट्र बलवान। अरे कर कीर्ती जगे माई नाम रियलाल। बोल, बोल। कर कीर्ती जगे तारो नाम रे। वा, वा, वा। आपणे हितेरी वात कुण किय तोन? वा। कुण किय? आपणोच कवि किय, आपणोच गायक किय, आपणोच प्रबोधनकार किय। किय। आपणे हितेरी वात कुण किय तोन? वा। ए मनक्या, आहा। जो खरो विय कवि ऊच किय समजान। शाबास। सपनो तमारो म देखूछू रंगान। वा। ए भिया, आवनी। काई रंगायवाळो छू? सपनो। सपनो। रेस मत करो, म माफी मांगू सेन। वा। गुरु पीरालाले सार। आहा। हळ हळ वेईचा। ओरे शब्देर धार तलवार बणीचा। ओरे शब्देर धार तलवार बणीचा। वेळा वेगी रे हजारी तोला वेळा वेगी सेवालाला हे बोला। वा। वाजो, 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 राया हे बोला। आडो नगर खलारी आडो नगर। हो, धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। माणिक महाराज, काजळे शहर। कुंभी, कुंभी, सॉरी। माणिक महाराज, कुंभी। आता हजर छ काई?